नेवता दे, पितर भात खाए बर जाहूं कहिथस, हैं? मोर घर आव मत, मोर घर खाव मत। डोडो भाई, my best friend, मैं जो भी बोलता हूँ सोच समझ के बोलता हूँ, वही करेगा डोडो भाई। नहीं, हमर मन के दोस्त नो हे, वो बस खाए भर के सगा हे, नहीं? अरे भाई, मोर कहे के मतलब वो नो हे यार, तुम लोग समझते नहीं यार मेरे बात को, कुछ भी उल्टा सीधा बोलते रहते हो। टेल मी, टेल मी, बहुत इंग्लिश मारते हो ना, तुम भी बताओ। हाँ, हाँ। मैंने बोला था ना डोडो भाई हम लोग को नेवता देने आएगा करके। काय बोला डामर, काय बोलत हे खुसुर फुसुर तुमन ला? नहीं डोडो भाई, मैं कुछ नहीं बोल रहा हूँ, you tell me, tell me. डोडो भाई, डामर भाई के वो बात बात में मत आए कर, एक प्रकार से वायरस हे समझ ले, हटा दे दिमाग से यार। ठीक है ना बत्तीस भाई, कोई दिक्कत नहीं भाई। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। कइसे डोकरी भाई, डामर भाई, कोनो नेवता नहीं दे का, पितर भात खाए बर आहू अइसे कहिके? बहुत दिन हो गे भाई, कोतरी के साथ में तर्री नहीं खाए यार, अम्मट में चर्रा जोरदार लगे माँ कसम। बात ते सही केहेस बत्तीस भाई, मैं ह ना डोडो के यहाँ बहुत सारा कोतरी मछली धोवत देखे हंव, अउ तर्री वइसने एक झोला टोरत देखे हंव। बत्तीस भाई, मोला लगथे कि डोडो यहाँ ही पितर मिलावत हे अउ दूसर यहाँ नहीं मिलावत हे। नेवता उता दे तो मोला कि नहीं दे भाई? बे डामर, डामर, ते कहाँ चले बे? मैं कहीं नहीं जाता हूँ भाई, मैं डोडो यहाँ के जाता हूँ कि वाजिब में ओकर यहाँ पितर मिलाथे कि नहीं मिलाथे, कोतरी मछली धोवत कि नहीं धोवत। भाई, मैं यहाँ बहुत जोर जार से भूख लगे ल धर लिस यार। एला देख ले, एला देख ले, जोर जार से भूख लगे ल धर लिस का, तो कोतरी ओम ना धोवत हे कि नहीं धोवत हे, का पता पितर मिलावत हे कि नहीं मिलावत हे। देखत हस टोपी भाई, एकर ललचागिरी ला। बत्तीस भाई, कोन ला कहिथे भूख नहीं लगही यार? तर्री अउ मछली भात, वो भी महिम बोलत हे बरा, तो कोन ला भूख नहीं लगही बता? डामर भाई, ते समझत कार नहीं हस यार, काकरो घर बिना नेवता दे पितर भात खाए बर जाहूं कहिथस, हैं? मोर घर आव मत, मोर घर खाव मत। डोडो भाई, माय बेस्ट फ्रेंड, मैं जो भी बोलता हूँ सोच समझ के बोलता हूँ, वही करेगा डोडो भाई। नहीं, हमर मन के दोस्त नो हे, वो बस खाए भर के सगा हे, नहीं? अरे भाई, मोर कहे के मतलब वो नो हे यार, तुम लोग समझते नहीं यार मेरे बात को, कुछ भी उल्टा सीधा बोलते रहते हो। टेल मी, टेल मी, बहुत इंग्लिश मारते हो ना, तुम भी बताओ। हाँ, हाँ। हमर मन के बचपन के संगवारी यार, डोडो भाई हा कइसे नेवता नहीं दिही, ते देख लेबे, जरूर दिही। ओला हमू मन जानत हन डामर भाई, डोडो भाई हमर बचपन के लंगोटिया यार ए, पितर मिलाही त जरूर नेवता दिही ना यार। ओके, माय मिस्टेक, जरा से चूक हो गया भाई, आप लोग गलतफहमी ले लेते हो। जानत हन डामर भाई, कतना पितर भात खाए बर हमन तरसत हन तेला, पेट ह कुलुल कुलुल करत तको हवय। मछरी कोतरी जब खाए ल मिलथे ना, त हर कोई का कहिथे तरस जाथे गा। वो भी तर्री अउ कोतरी मही के साथ में बरा मिलही त क्या जोरदार लगही भाई, क्या माँ कसम पेट के फुटत ला खाहूं मैं ह। वाह रे साले हो, जुठाही रापे कस बोलथा बे ते मन ह बे, के ठन बरा दिही ना के कतना कन कोतरी साग दिही तेला। वाह डामर भाई, बात ला देखत हस, तिही पहिली बोलत रहे, पेट के फुटत ला खाहूं कहिके, ललचागिरी करके दौड़ा दौड़ा जात रहे। जस्ट चिल बाबू, मैं अभी सबको थोड़ा थोड़ा कोतरी मछली खिला सकता हूँ। ओ कैसे बे डामर भाई, कैसे भाई, बता ना, बता ना, खाए बर तो हमन चल देबो यार, बता ना। साले गधे लोग, अभी तुम्हें बताए मैं, जस्ट इमेजिन करो और मुंह में पानी आ जाएगा, कोतरी मछली खा रहा हूँ करके इमेजिन करो। माँ कसम भाई, ये डामर ला समझा दे बत्तीस भाई, नहीं इतना छरू, इतना छरू, एकर कुला ललिया जाय भाई। जो मन में आए वो बकत रहिथे भाई, उल्टा सीधा बोलत रहिथे यार। है ना टोपी भाई, थोड़े थोड़े बात में बुरा मान जाथा संगवारी मन के तको। महूं मजाक करत रहेंव भाई। वही डोडो भाई आवत अइसे लगत भाई, हमी मन ला नेवता दे बर चलो पितर भात खाहू कहिके यार। कहाँ भाई, कहाँ? यहाँ दे लंगोटिया यार मन ही चौक में मिल गे मोला। हाँ डोडो भाई, आजकल दिखाई नहीं देवत रे, 2-3 दिन हो गे यार, कहाँ व्यस्त हो गे रहेस? का हाल चाल बता? सब ठीक ठाक हन भाई, अभी का हे ना डोकरी दाई के पितर मिलाबो कहिके घरे गा, ओकरे सेती जुगाड़ में लगे रहे, एती तेती भागा दौड़ी चलत रहिस यार। यस, मैंने बोला था ना डोडो भाई हम लोग को नेवता देने आएगा करके। काय बोला डामर, काय बोलत रहे खुसुर फुसुर तुमन ला? नहीं डोडो भाई, मैं कुछ नहीं बोल रहा हूँ, you tell me, tell me. डोडो भाई, डामर भाई के वो बात बात में मत आए कर, एक प्रकार से वायरस हे समझ ले, हटा दे दिमाग से यार। ठीक है ना बत्तीस भाई, कोई दिक्कत नहीं भाई, संगवारी जस्ट फ्रेंड, चिल मारो यार। हाँ हाँ, तुमन ला एक बात कहे बर आ रहे हंव भाई, मैं भुलावत हंव यार। मैं पहिली जानत हंव, हमन ला पितर भात खाए बर नेवता दे बर आए हस तेला। अरे डामर, तोला का होगे, मसान वसान धर ले का रे, कैसे खुसुर फुसुर अपने अपन गोठियाथस? हाँ? नहीं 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 भाई, मैं कुछ नहीं बोलत हंव यार। भाई, तुमन ला नेवता हवय यार, 3 बजे आहू खाना खाए बर ना, पितर भात। ठीक है ना भाई, ते बुलाबे डोडो भाई, हमन ह नी आबो नेवता में, अइसे हो ही नहीं सके ना भाई। ठीक है, जरूर आबो भाई। ठीक है भाई, ते मन 3 बजे पहुंच जाहू ना पितर भात खाए बर यार, तुमन ला नेवता है ना, भुलाहू मत। ठीक है डोडो भाई। डोडो भाई, हमन नी आबो गा, जरूर आबो भाई। ठीक है, अभी मैं जात हंव भाई, ते मन जल्दी आहू, हाँ। देखा, मैंने बोला था ना तुम दोनों को कि पितर भात खाने के लिए, न्योता देने के लिए जरूर आएगा डोडो भाई हम लोग को करके। ठीक है ना डामर भाई, हमन जान रहेन कि डोडो भाई हमला नेवता दे बर ही आय कहिके, हमन जान रहेन गा। भाई बत्तीस, मोला बरा तें दे देबे, अउ कोतरी मछली तें खा लेबे यार। क्यों दूं बे, क्यों दूं तेरे को साले, नहीं तो मैं नहीं खाऊंगा बे। सब झन हदराही के मारे मरत हन का यार, एकदम खाए पिए की बात करत हन, अउ दूसरा बात नहीं है का? ऐसे नहीं कहा बे, टोपी साले नहीं तो, नाम के टोपी है, दिमाग में भूसा भरे है। मैं भाई दुनों झन ला बतावत हंव, तीनों एक साथ जाबो ना बरा भात खाए बर, पहली कोई टपक मत जाना। मोला का है, मैं पहली चल दूं, तेमन चाटत रहा। भाई मोला तो ऐसे लगथे यार, ये डामर पर विश्वास नहीं है, पहली चल दी साले, ऐसे लगत हे, देख ना खुसुर फुसुर गोठियावत हे। अबे डामर, मैं कहें तो बात तो समझ नहीं आ रहा, तीनों झन एक साथ जाबो, तीनों संगवारी के क्या? फिलहाल ये जगह तो चला, अपन अपन घर तैयार हो काबो, अभी टाइम हवय। चला भाई, चला जल्दी चला। साले मला देखत हस, मोला का है, मैं पहली जाहूं। का पता भाई, कतेक सगा ल डोडो भाई मन नेवते होही ता, अउ खतम हो जाही ता बरा अउ मछरी कोतरी भात हा। तेकर ला मैं पहली चल देथंव, कुछ ना कुछ तो काम करहूं यार, पतरी वतरी के प्लेट उलेट जो भी हो जुगाड़ करहूं महूं हा। थोड़ा बहुत काम दिही तेला कर लूं, खा लूं, पी लूं। चल चले ओकरे घर गा। ए डोडो, कहाँ हस रे बेटा? दिखत नहीं हस रे। कहाँ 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 जात रहिथे गा लइका गा? ओए तक नहीं कहाँ गा, मुंह टूट गे रहिथे लइका के। कहाँ हस रे डोडो बेटा? गांव भर पूरा बरा भात खाए ला आही रे पितर रे। ये लइका अपन सियानी में कैसे करही गा, कैसे अपन जिंदगी बिताही गा, समझ नहीं आवे मोला गा। ए डोडो बेटा, कहाँ हस रे? बा जल्दी आ रे, गांव मन ला नेवतेच कि नहीं नेवतेच रे, तोर संगवारी मन ला। बाथरूम कुति गे हंव गो, एकदम चिल्ला देथस, मार करार करार करत रहिथस। जल्दी आ बेटा, ये चौक ला बहारे लगही रे, पतरी वतरी के जुगाड़ करे लगही, पानी वानी के सब, गांव भर के आने ही वाला है। हाँ, ठीक लगिस गा, ये डोकरा खमा तो कलल कलल है, बस कुछ भी काम ला ना झटपट कर, ऐसे कहिथे गा यहाँ। काय गो बाबू, काय काम ह काम असन होही गो, कैसे एकदम लकर लकर करथस? ठीक है ना बेटा, काम ह काम असन होही, महूं जान रहेंव गा।